दर्शकगण, प्राइम सदरी में राउर मन के स्वागत करते हुए फिर से मैं एनएम केरकेटा आज पहुंच चुकी आईबिल चाय बागान कर जारिप लाइन में, जहां की हमें देख सको एक हमें पुल ऊपर खड़ा है। आवा पुल कर इतिहास जानू और वास्तव में पुल कर कंडीशन का है, कितना ही पुल कर विषय में जाने जरूरी है, से क्या प्रयास करो। स्थानीय आदमी यहाँ उपस्थित है, आवा मोर संगे हमें बात करो स्थानीय आदमी से। धन्यवाद जताते हुए स्थानीय आदमी के, विशेष करके विद्यास जी, ई गांव कर प्रमुख सदस्य में से एक जने के, जो ई पुल कर इतिहास भी जानेला और वर्तमान में ई पुल कर अवस्था का है, का ले है और इठो का लेखन तक नहीं बहने से के जाने कर प्रयास करो। तो विद्यास जी, स्वागत करें प्राइम सदरी में रौर के। रौरे के बीच जोहार। आज रौरे हमार थिन आई ही हमार रिपोर्ट लेके लगिन, हमने के कंडीशन जाने के लगिन, बहुत बहुत धन्यवाद। तो रौरे सबसे प्रथम ना विद्यास जी, ई पुल कर बारे बताओ कि ई पुल कितना पुराना है? ये पुल लगभग 20 साल पुराना है के। 20 साल पुराना। 20 साल पुराना है के और इकर कंडीशन बहुत ही अच्छा रहे, हमने कर लेकिन बहुत सुविधाजनक रहे। हमने हमने इस पुल के द्वारा इस पूरे आईबिल चाय बागान ये पुल कर ये पुल बहुत उमन कर लाइफ में बहुत इम्पोर्टेंट रोल अदा करेला। इम्पोर्टेंट। हाँ, बहुत बहुत इम्पोर्टेंट रोल अदा करेला। इस पुल के द्वारा ही हमने का छुआ मन पूरा आईबिल चाय बागान का छुआ मन यहाँ इवन that Nageshwari का आदमी भी इस पुल के व्यवहार करते करते वो चलसा, माल बाजार, रेलवे स्टेशन, हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल, बस स्टेशन और जहाँ जहाँ स्कूल कॉलेज जहाँ जहाँ जाके लगे इस पुल कर व्यवहार करे ना करत रहे। लेकिन दुर्भाग्यवश ये पुल 2019 में पार्टली डैमेज हो गया। पाटली मतलब कुछ हद तक चल जा रहे। कुछ हद तक चल जा रहे। ओकर बाद में? कुछ हद तक चल जा रहे। ओकर बाद में ये पुल के हमने हम व्यक्तिगत रूप से गांव वाला मन ही मरामती करत रही, पंचायत के इंफॉर्मेशन दे रही, बीडीओ के इंफॉर्मेशन दे रही और यहाँ तक कि हमने कर मंत्रिमंडल तक ही बात तो हमने फेंक रही, लेकिन उकर कोनो मने केयर नहीं होला और कोनो ट्रीटमेंट नहीं होला जब वो आधा टूट रहे। अच्छा अच्छा, रौरे कहो तो जब भी इस तरह का परिस्थिति आवेला तो गांव वाला मन एक लिखित रूप में बीडीओ, एसडीओ या लोकल जिला जिला स्तरीय कोनो जे अधिकारी मन रहे उनके लिखित रूप में देने उचित रौरे मन कर ली? हाँ, हमने तो डीएम तक के दी। अच्छा। और यहाँ तक कि हमने कई जन मिल के हाई कोर्ट में भी अपील कर रही। अच्छा, जहाँ तक जानकारी है जब ये पुल तो टूट लाख, हाँ, उस टाइम यहाँ बहुत आदमी मन जे अनुयायी बना है, जैसे हमें नेता मन कही ना, उमन प्रमुख रूप से यहाँ पूछ रहे हैं कि जानकारी मिले तो और बताकर कास्ट करी कौन कौन नेता प्रमुख रूप से पूछ रहे हैं और क्या बात कर ले, का आश्वासन दी के जा रहे हैं? हमने कर प्रशासन लेवल से हमने कर रूलिंग गवर्नमेंट कर जे नेता मना है, जैसे हमने कर श्री हमारी कर ट्राइबल मिनिस्टर श्री ब्लू चिक बड़ाइक जी, वो भी आए रहे हैं, आए के इकर सर्वे करके गए हैं और हमने कर जितना भी इन्हें कर ब्लॉक प्रेसिडेंट हैं और हमने कर एक्स एमएलए मना है, वो प्राय आए के सब कोई देख के गए और हमने के आश्वासन दिलाए कि 2024 कर लास्ट लास्ट तक ये पुल कर निर्माण कार्य शुरू हो जाए। का काम शुरू होलक? आज तो रौरे देखो थी आज 29 तारीख के हमें इस साल कर अंतिम ऑलमोस्ट खत्म हो गलक, लेकिन एक खान तो लोग कोनो भी एक तो मने बालू कर भी कोनो इने होने नहीं हुई है। अच्छा ठीक है, thank you so much. और एक तो प्रमुख रूप से बात करी ना, कोनो भी बागान चाय बागान कर लेकिन फैक्ट्री बहुत मुख्य चीज होएला और फैक्ट्री में जाके काम करे, फैक्ट्री कर काम के उठाए बहुत जरूरी होएला मैनेजमेंट कर लेकिन और मुझे जहाँ तक सुई में पाई हमें कि जरौर मन कर जरीब लाइन से काफी सदस्य मन फैक्ट्री में प्रमुख भूमिका निभाना, इस हिसाब से क्या? हाँ, हमने कर यहाँ जे फैक्ट्री है। अच्छा। हमने कर यहाँ दो प्रकार का फैक्ट्री है। एक है इंस्टेंट टी जे कि इंटरनेशनल मार्केट कैप्चर करके रही है। अच्छा। और एक है तो एक सिटी सिटी, दो प्रकार का चाय यहाँ हमने कर प्रोडक्शन होएला। अच्छा, ठंडा महीने में तो विदेश जी सॉरी मैं माफी चाहूँ, ठंडा महीने तो दिन दिन जात था नहीं फैक्ट्री में काम काज करता, बरखा में क्या हालत? हमने ठंडा महीना में हमने कर जे बांस कर पुल बनाल जाहे। अच्छा। ऊपरे साइड में बांस कर पुल बनाल जाहे। हमने कर लेबर वेलफेयर कर द्वारा कुछ सहायता मिले कर द्वारा लेबर दे के तो बांस पुल बना दे है, लेकिन वो बांस पुल कर कंडीशन भी खत्म हो जाएला। बगरा से बगरा 3 महीना चले, ओकर बाद टूट जाए, फिर एक्सीडेंट हो। एक दिन मोर खुद मोर बेटा, अच्छा, खुद मोर बेटा एक दिन उस बांस पुल से बाइक लेके जात रहे। अच्छा। बाइक लेके जात रहे, तानी कुन स्किड करलक और मोर बेटा कर पूरा पैर नीचे ढुक गेलक। बांस और में बाइक ढुक। हाँ, बांस में ढुक गेलक और ऊपर से बाइक ओकर ऊपर गिर गेलक। इतना साल कर बीच में कितना क्षति झेलला और ओकर गांव और ये पड़ोस वाला गांव कितना क्षति झेलला? बहुत। एक जन का तो पैर टूट गेलक। एक महिला जे काम से आवत रहे, रास्ता में हिटते हिटते अचानक ओकर स्किड होला, ओकर पूरा पैर टूट गेलक। वो 2 साल तक वो एकदम अपाहिज हुई के काम निस्थिर हुई के काम करे नहीं सकलक। ओकर परिवार में बहुत बड़का हैमरिंग होलक। अच्छा, हाँ, thank you so much. हाँ। राहुल से और एक चीज मैं बतिया, मैं विशेष करके बताए चाहूँ, कैमरामैन मके हिने दिखाई कर कष्ट करी, मैं विशेष करके बताए चाहूँ कि आईबिल कर ई क्षेत्र बहुत इंपॉर्टेंट क्षेत्र है के ई ई थोड़ा का नाम का है के? अंगनू लाइन। आंगनू लाइन। कितना पॉपुलेशन हुई ने? अंगनू लाइन से फैक्ट्री लाइन तक लेगल से वहाँ तक मोटा मोटी 400 फैमिली हैं। 400, 400 फैमिली। और हिने ई साइड? इसे 200। कैमरामैन के महीने देखाई काबो, ई वाला रास्ता ठो दक्षिण ओर जाहे और वो वाला ई पुल से पार होके बटे उत्तरी भाग के, जे कि फैक्ट्री जाए ना। यहाँ से बहुत आए फैक्ट्री में काम करे ना, प्रमुख प्रमुख जे पद है, उ पद में काम करे ना। और ठंडा महीना में तो बांस का ब्रिज बनल है और ऊपर में से पार होना और जिस तरह से हमें विदेश जी से सुने के पड़े, किस्म किस्म घटना मन घट चुके, कितना इंजर्ड होला है, मेजर इंजर्ड होला है। और वहाँ वो सामने ही बांस का रोड बनल है। और विशेष करके हम बात करो ई पखी यहाँ से कम 500 मीटर दूर, 500, 450 मीटर दूर कुर्थी नदी जा है, जे कि चालसा जाए वाला रास्ता में ही पड़ेला। इन्हीं से जो पगडंडी वाला रास्ता है, वो रास्ता पड़ेला और बरखा में इतना लबालब भरेला, जहां से पार हो इम्पॉसिबल सा है। और हम देख सको ई जे नाला है, एखन तो ठंडा महीना है कि तो पूरा सूख जाए और कमती मात्रा में पानी जाए है, लेकिन बरखा में ई नाला और नदी भी बहुत लबालब भर जाए और यहाँ से भी पार हो नामुमकिन सा है। बांस कर पुल उतना सिक्योर रखे, स्थानीय आदमी कर द्वारा जोड़ के बनाल जाए, लेबर वेलफेयर का सपोर्ट, जिस तरह से हमें सुने के पड़ली। और ई बाटे कुर्थी नदी, एकदम जाके नहीं सकमे। और ये बाटे फैक्ट्री और अस्पताल और बागान का जो मुख्य रोड है, वो निकल है बाहर चालसा, मंगलबड़ी या मालबाजार। अस्पताल का लेकिन भी बहुत असुविधा, राशन भी लाने के लेके के लिए बहुत असुविधा।